संगवारी हो, मरवाही जिला ले साला साली अउ हेडमास्टर जीजा के बड़ा अजब गजब मामला आघू आहे। संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही जिला म सरकारी स्कूल के हेडमास्टर पर जानलेवा हमला होए हे। मरवाही के प्राथमिक शाला भुसड़ी टोला उसाड़ के प्रधान पाठक मोहम्मद इस्माइल दरवेश के ऊपर ओकर साला अउ साली हर स्कूल म घुस के कुल्हाड़ी ले वार करे हावे। घटना के दौरान दुनों आरोपी हर कुल्हाड़ी लेके स्कूल म घुस गइस। उहें, प्रधान पाठक ला घसीटत हुए स्कूल ले बाहर निकालिस अउ अति मारपीट करिन। आंगनबाड़ी कार्यकर्ता दुआसा बाई हर हस्तक्षेप करिस अउ ओकर बाद आरोपी मन धमकी देके चल गइन। उहें, प्रधान पाठक दरवेश हर पइसा ला लेके विवाद के बाद ओकर पत्नी हर भी थाना म शिकायत दर्ज करा हे। अब दरवेश के ऊपर दू अलग-अलग मामला म मरवाही थाना म शिकायत दर्ज होए हे। जानकारी के मुताबिक दरवेश हर अपन साली ले घलो मारपीट करे रहिस हावय। त संगवारी हो, अइसन हेडमास्टर ह स्कूल ल चलात हे, जेहर अपन साला साली मन ल कूटत हावे। त लइका मन के का हाल होही? कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अइसने आने खबर देखत रहो हमर चैनल टीआर छत्तीसगढ़।